भाभी, आज के साग बणाओगी? काले, आज मैं हरया साग बणाऊंगी। काल भी हरया साग था, रोज हरया साग। घणा ना बोले, काल मन्नै पालक का हरया साग बणाया था अर आज मैं बथुए का हरया साग बणाऊंगी। भाभी, तू एक काम कर, यो डंडा ठा कै तू हमनै खेत में चरा ल्याया कर। ना तन्नै रांधणा पड़ै, ना छोंकणा पड़ै, कंजूस किते की। न्यू नी एकाधी बै पनीर बणा ले। हाँ, बटेऊ आ रहा है तू, पनीर नहीं बणा दे ते। क्यों? बटेऊ घणे चिकणे हो हैं। पर तू एक बात बता, जब वो बटेऊ आ ना म्हारै, जब तन्नै पाणी भी ना पूछ्या किते का, बणावैगी तू पनीरी। काले, तू आज घणा नी बोलै है के मैं? तेरे पां तळै के आ रहा है? काकी, आ री काकी। ए आजा। ए काकी, राम राम। बारे नुकड़ जा री सै। आए छोरी, तन्नै मैं देशद्रोही ला लिया, मैं नी ले सकता राम राम ए। ओहो काका, तू भी आड़ै बैठ्या था, दिख्या कोन्या। राम राम काका। Our new बता, रेनू ना दिखती, रेनू कड़ै जा री सै? ए उसकी तबीयत खराब सै अर छोटा लेके जा रहा सै उसनै डॉक्टर कै। आ री काकी, ऊं तो उन्नै गाल के कुत्ते भी पाड़ ले हैं अर वो लेके जा रहा है डॉक्टर कै। इब मेरे काका काले नै ना भेज देती? ए मोनी, तन्नै ना बेरा, काले नै माड़ा घाट ज्ञान सै। तू सही भाभी, पर सही बात सै, किसे बड्डे स्याणे नै कही है, अपणा आदमी सबनै प्यारा लागै है, चाहे वो 2.5 फुट का क्यूं ना हो। ना काले, मेरा वो मतलब ना था। सुण तो एक बै। सही होया काकी, काका काला चला गया। मन्नै तो एक बात करणी थी। के होया? कुछ गड़बड़ होगी के? तावळी बता, मेरा जी घबरावै है। हाय माँ। ए काकी, डट जा नै, तू भी 2 मिनट में धारावाहिक आली काकी बण जा सै। हाँ तो बता फिर, के बात होगी? ए काकी, वा नी थी जित्ते की बहू। मरगी बाई रोई, सही होया, कट्टी रांद। ए काकी, तू किसी बात करै है? मरी कोन्या, मरण के हालात में थी। के मतलब? मतलब यो, काल मैं जब गाल में कै जाण लाग री थी ना, तो वा गाल में कै जावै थी। अर काकी, वा तो अपणा बोबरा फड़वाए हांडै है, कत्ती जमा न्यू खूनम खून हो री थी। अर मन्नै देखते काकी कत्ती सटक सटक हो ली। फेर तन्नै रोकी नी वा? फेर के, मन्नै रोकी, मन्नै बूझी। फेर के बताई? न्यू बोली, मैं तै है ना रसोई में स्लैब पै तै पड़गी। अर मेरै स्लैब लाग ग्या, जब खूनम खूना होगी। फिर लाग भी गया होगा जीजी, वो भी वा घणी मटकणी सै। ना ना, वा चोट स्लैब की ना थी, बात तै काकी किमे और ए है। ए जीजी, तन्नै तै मेरै उचाटी ला दी, पूरी बात बता। काकी, पूरी बात का तै मैं भेद काढ द्यूंगी। अच्छा काकी, इब मैं चालूं सूं, मन्नै घेर में जाणा है, गोसे लेकै आणे हैं। ए ना, थोड़ी वार और रुक जा। ए काकी, मेरा बाबू छो में आवैगा, इब तू काम कर ले, मैं जाऊं सूं। जै उस जित्ते नै मारे हैं, तो या बहुत गलत बात सै। घरेलू हिंसा का शिकार हो री सै। मन्नै उसका साथ देणा चाहिए, पर उस कमीण आदमी की तै मैं शक्ल देख कै भी राजी कोन्या। पर उसके घरां जाए बिना इस बात का भेद क्यूकर लागै? के बात हुई? चल छोड़। आ! हाय, मैं खा ली। अरे तू थी के? मन्नै सोच्या स्वीटी है। ना जीजा, तू झूठ बोल रहा है, मन्नै बेरा है, तू जानबूझ के मेरी कौली भरै था। अरे तू मेरा आज रिमांड लगवावैगी। मन्नै गुलाबो जानबूझ के कुछ ना करया। तू सूट भी इसा पहर री सै, मन्नै तो सोची के तेरी बेबे सै। बेबे, ओ बेबे, जल्दी आ। अरे के हो गया, के आग लाग री सै? बेबे, आग तो इब लागेगी, तेरे खसम नै समझा ले, मेरी कौली भरै था। अरे क्यूं झूठ बोलै सै गुलाबो? जब मन्नै तेरे तै बता दी अक गलती तै होया सै, अर तू देख ले, सूट भी तेरा ही पहर री है। यो सूट, यो सूट मेरा कोन्या। जब मैं अपणे घरां जा री थी ना, तो मेरी माँ नै दोनूं बाहणां के एक जिसे सूट दिए थे। समझ गया मैं, तम दोनूं बाहण मिलकै अर मन्नै फंसाण की कोशिश करण लाग री हो। शरीफां का तो इब जमाना ए ना रह्या। ओहो शरीफ, अर तू, 100 पापी मरे होंगे अर जब तू पैदा होया होगा। हाँ जीजा, वो तो मेरी बेबे ने हाँ कर दी, ना तो मेरी माँ के कती पसंद नहीं था तू। गुलाबो, फिर मन्नै तेरी माँ गैल ब्याह थोड़ी करणा था। तू रहण दे, मेरी माँ का ना नू भी यो टेस्ट ना सै। छोड़ ने बेबे, जब जीजा ने कह दी, इसते गलती तो हो गया, तो क्यों छो में आके रोला कर रही है? तू जा, मैं आपे संभाल लूंगी। ठीक सै बेबे, तू कहवै सै तो मान ल्यूं सूं, अर डरण की जरूरत ना सै। जे इसने किमे हरकत करी ना, तो 76 लगवाण में टाइम नहीं लगाऊंगी। सारा कुणबा पूरे कानून का ज्ञान राखे सै। और के जीजा, तू गुलाबो ने मासूम और भोली समझ रहा था के? मन्ने सब बात का बेरा सै। अगली बार मेरे ते पंगा लेण ते पहले 100 बार सोचिए, ना तो मैं वो हूँ जो सांप भी मार दे और लाठी भी ना टूटण दे। समझ गया? मेरी ते जान दो पाटां के बिचाले फंसगी। एक तरफ ते घरआली, दूसरी तरफ या आधी घरआली। तो जीजा, आधी घरवाली ते आधी प्रॉपर्टी भी देनी होगी। अर हाँ, जे तेरा कौली भरण का इतना ही जी करे ना, तो मेरी मर्जी ते भर ले। आजा, मैं यहीं हूँ। अरे हाँ जीजा। गुलाबो, के करे है? जीजा, क्यों शर्मावे? अरे मैं जाऊँ गुलाबो। जीजा, यो तो इब्बे ते डर गया। इब्बे तो बहुत कुछ होणा बाकी है। जे जीजा, मैंने तेरी बिरान माटी ना कर दी ना, तो मेरा नाम भी गुलाबो नहीं। कित गया रे घर? मैं तो तड़के का हांडण लाग रह्या सूं, गाल ए खूगी। हैं? समझ में ही नहीं आ रहा भाई रास्ता। आ भी कई बलिया। बूझनी पड़ेगी किसे ते। राम राम जी। राम राम भाई, राम राम। काले हर के घर नै जाणा था, गाल याद ना रही मेरे। के बात, शहर कान्या तै आया सै के? अच्छा, एक बात बता, उड़ै बूंद बांदा का अर बारिश का क्या हाल सै? ओ ताऊ, जो बात बूझी सै वा बता दे नै। बूंदा बांदी की बूझे सै, मैं के मौसम विभाग में लाग रह्या सूं, अक मच्छी पकड़ेगा? काले हर का घर कित सै, वो बता दे मन्नै। अरे कुण सा काला? नाइयां में, बामणां में, जोगियां में, दर्जियां में, खातियां में, चमारां में, लुहारां में, कुण सा काला बूझे सै तू? ओ ताऊ, वो काला रांडा नहीं सै जो, जिसका ब्याह ना हो रह्या, अर जातां में के लेगा, जाटां में सै। अच्छा, अच्छा, वो काला। हाँ। जाटां में। इसा है, म्हारा उनका आणा जाणा कोन्या। अरे वा बात तो ठीक सै, पर जब कोई आदमी राह बूझे, उन्नै राह तो ढंग सिर बता दे। इसा है भाई, मैं राह चलते माणस के मुंह नहीं लाग्या करता। अच्छा जी, माणस है भाई। अरे किसे की भलाई करके राजी सै कि नहीं? अरे क्यों करूं भला मैं? किसे नै आज ताईं मेरी सोची सै के? ताऊ शेर सिंह आज ताईं कुंवारा रह रह्या सै। किसे नै नू भी ना सोची इस माणस का ब्याह करा दे। तै राह चालते आदमी भी ब्याह ना करवाया करें। अरे मन्नै ना करवाणा, तू अपणा करवा लिए। चल आगे नै। तेरे फूफा का तो हो रह्या सै। अरे एक बात और बता दूं, इस्से गाम में ब्याह राख्या सूं, इस्से गाम में जमाई सूं मैं। अच्छा, अच्छा, मैं भी नू कहूँ, इतना लंबा, इतना मोटा, इतना ठाडा, छैल गाबरू, म्हारे गाम का तो जिनोर कोना लागता। किसके ब्याह रख्या सै तू? भाई, अच्छा आदमी सै तू तै। इब तई के रामायण गाण लाग रह्या था मैं? अरे, जिसके जाऊं था, उस्से का राह बूझण लाग रह्या था तेरे तै। काले हर के जाणा सै। अरे, जिसकी बेबे मधु सै। ओहो, यो तो चिराग तळै अंधेरा हो गया। रिश्तेदार, इस बात की तो मन्नै माफी दिए। के बात, किमे रोला राला हो रह्या सै के? दो दिन पहले वा मधु भी भाजी आवै थी। अरे छोड़ दे ना यार, वा तो अपने घर नै उल्टी भी जा ली। मन्नै तो और कोई काम था काले हर के, ज्यांतै आया था। एक बात सै बटेऊ, मन्नै तो इस बात की सोच हो रही सै, मन्नै तू भी खानदानी नहीं लगता। अरे ओ, तेरी उम्र का लिहाज कर रह्या सूं, ना तै मेरे खानदान के बारे में कोई कह दे ना, बोटे बोटे कर द्यूं। भाई एक बात सै, उस मधु की आंख्यां आगै भी कती पाणी पड़ गया। बता, देश के पाणी तै भर गया था, हैं? उसने इतनी अधेड़ उम्र के गेल्या भाज के ब्याह करया। इस अधेड़ कै 200 किल्ले जमीन सै, समझ्या? अर ऊपर तै छैल गाबरू, दारा सिंह नुए ना कह देते मन्नै। थारी छोरी के तै भाग खोल दिए मन्नै, ना तै आड़ै सड़ै पड़ी पड़ी। अच्छा, अच्छा। पर एक बात बता, तू आड़ै आणी जाणियां नै टोकण खातर बैठ्या सै के? और कोई काम कोन्या तन्नै? अच्छा, जै तू बूढ़े की शर्म कर रह्या सै ना, मैं भी बटेऊ की शर्म कर रह्या सूं। चुपचाप लिकड़ जा याड़ै तै। तै मेरे धोरै भी इतना फालतू टाइम कोन्या, ना मारूं एक घुसंड अर बणा दूं तन्नै चौकीदार। बैठा रह। शेर सिंह नाम सै मेरा, शेर सिंह। इस गाम में मेरी तूती बोलै सै। स्याणा बण रह्या सै। शेर सिंह नाम है मेरा, शेर सिंह। ये सही हो गया, ना तो सारा दिन मेरे सिर पर बैठा रहता। बेबे, तू करे तो कसूता काम है मेरे जीजा गेल। ए जीजी, वो इसे लायक सै। जुकर कुत्ते नै घी हजम ना होता ना, नुए उसनै इज्जत हजम ना होती। ए बेबे, इब कित रहवेगा मेरा जीजा सारे दिन? मेरे भामें चाहे चैनिया में मरो, उसके दो ही ठिकाणे सैं, एक दारू का ठेका, एक बीड़ी फूकण का अड्डा। बीड़ी फूकण का अड्डा? मतलब हुक्का बार? ए हुक्का बार नी, वो तै घर तै बाहर जाण का माणस सै। ना बेबे, जीजा तो बहुत रंगीला सै, सारे खर्चे उठाण लाग रहा, घर का सारा सामान ला रहा है वो, और तेरे बढ़िया बढ़िया सूट भी तो सिमा रहा है। तू रहण दे, जै मैं उस पे खर्चे के रपिये मांगू ना, तो उस धोरै धेला नी पामता। फिर बेबे? फिर के हो था? उस तै मैं नू कह दूं अपणे पीहर जाऊंगी, तू मेरे ती फ्रूटा के अर खर्चे के रपिये ल्या के दे, अर फिर उसनै जुगाड़ करणा पड़ै। फिर? फिर के, उनका मैं सूट ले आऊं बाजार में जाके, फिर उल्टी आ जाऊं। तू तो बड़ी चालाक है बेबे। जीते, ओ जीते, भाभी जीता कित सै? मेरे तै घणा तो तन्नै बेरा होणा चाहिए जीता कित सै। जब वो घर तै बाहर लिकड़ै है ना, तो तन्नै टोहता हांड्या करै। बेबे, इब यो कौण सै? यो ए तो सै वो हुक्का बार, मतलब बीड़ी फूकण का अड्डा। अच्छा, यो है के? पर इसका तो शटर टूटा पड़ा सै। क्यूं मजाक करो जी नंगड़े माणस का? नुक्स तो के बेरा किस मुंह हो जा। न्यू क्यूकर हो जा? मन्नै देख, मेरी जीजी नै देख, म्हारे में कोई कमी सै? गुलाबो जी, आप तो नए आए हो गाम में, अर वो कह्या करै ना, छोटा मुंह बड़ी बात। इब आप तै मैं के कहूँ, अर आपकी बेबे नै हम शुरू दिन तै देखते आए हैं। उस काजल का के फायदा जो आंख में रड़कै, अर उस दिल का के फायदा जो अपणे छोड़ के दूसरे ती धड़कै। अच्छा जी, राम राम, मैं चालूं। बेबे, यो के कह के गया है? मन्नै तो किम्मे भी समझ में ना आई। गुलाबो, पर मेरै सारी समझ में आगी। चौटाले, जो तू यो मेरे पे ताना मार के गया सै नै, इसका बदला मैं तेरी दूसरी टांग तोड़ के ल्यूंगी। जाण दे नै, इसे इसे तो 100 कुत्ते भौंकै। बेबे, यो भौंकण आळा कुत्ता कोन्या, यो काटण आळा कुत्ता सै। अपणे तो तोड़ूं थी। ओहो, अपणे नै तो तोड़े थी, पर तू इन काच्यां नै क्यूं तोड़ण लाग रही है? पर तू एक बात बता, वो मोनी जा ली? हाँ, जा ली, कई वार होगी। कुछ कहवै थी तेरे तै? तेरे आगे तो ना कहवै थी, तन्नै के बेरा वा कुछ कहवै थी। इसका मतलब तू म्हारी बात चोरी चोरी छुप के सुणै था। मन्नै चालते चालते एक दो बात सुणी थी। हाँ, कहवै थी वा किमे जीते की बहू के बारे में बात। के? नू कहवै थी अक वा जीते की बहू काल गाल में सर फड़वाए जावै थी। मैं तै उस तै कहूँ थी अक उसनै तै सदाए माथे लाल करवाए सै, ब्याह तै पहला भी अर ब्याह पाछै भी। ना ना भाभी, किसी बात करै, और भी बात कुछ हो सकै है। हाँ, फिर जाके पूछ ले नै, के बात हो सकै है। अर पूछणा के है, तन्नै तै बेरा ए होगी। तेरा लाड प्यार जो सै उड़ै। अब भाभी क्यूं मजाक करै तड़के तड़क? एक बात बता, दूसरे के घर का मन्नै क्यूकर बेरा? काले, चीस तै मेरै भी सै, मन्नै भी पता लगाणा सै, अक उसकी गेल्यां होया के सै। एक बात बता भाभी, तन्नै इतनी चिंता क्यूं हो रही है? उसने तू देख के भी राजी कोन्या। फिर लुगाई तो हूँ, इंसान तो हूँ, अर म्हारे गाम में जै किसे बहू बेटी गेला कुछ गलत हो रहा है, तो उसके खिलाफ आवाज भी तो हमने ठाणी पड़ेगी। यो आज समाज सेवा करण का कीड़ा कित तै उठ गया तेरे? देख काले, मैं ना फालतू की कोई बात नहीं करना चाहती, तू बस पता लगा अक यो मैटर के सै। जै इन बातां में जीते की गलती पाई ना, तो उसने जाणी है अर मन्ने जाणी है। फिर पता लगा ने, गलती किसकी सै। मन्ने इसा लागे सै, इस बात में कोई और गहराई छुप रही सै। ध्यान रखिए काले, पता लगा। या तो कती ए सीआईडी करती हांडै है। जै इसने साची बात का बेरा पाट गया, तो काले तेरा के होगा? मन्ने बेरा था, याड़े पाओगा, ढूंढ लिया ना। अरे मेरी सासू के, अरे मैं कित्ते भी जा ल्यूं, उड़े पैड़ सूंघता सूंघता आ ले सै। अरे उस्ताद, तेरे बिना मेरा जी ना लागता। अरे या बात तो ठीक सै, घर नै तो वे दो रांडी टिकण देती ना। अर आड़ै आके लोट्या था नीम की छां में, मखा ले थोड़ा बहुत आराम मिल लेगा, आड़ै तू रांडा टिकण देता ना। अरे उस्ताद, इस दुनिया में तेरे सिवा मेरा है कौन? अरे सै तै मेरा भी कोई कोन्या यार। अच्छा उस्ताद, घरआली रही अर आधी घरआली साली रही। अरे तू चुप हो जा, ना मारूंगा साले के। सारी कहावत स्याची ना होया करे। के बात उस्ताद, आज सताया होड़ लागे है? अरे के बताऊं चौटाला, वा मेरी साली नहीं आ रही है। वो तो मन्ने भी बेरा है, साली आ रही है। अरे आगे तो सुन ले, आज उसने बिना बात फंसवाया मैं। अर आज पहली बार इसा होया सै के जीता बिना कांड करे बदनाम हो गया। एक बात बताऊं उस्ताद, गया था मैं तन्ने थारे घरां पूछणे। फिर बूझ आया? किते, सीधे मुंह बातें ना करी। अरे एक वा चामचड़ी ही, बहुत बोलै है वा तै। अरे वा बोलै बोलै कोन्या, वा करै भी सै। के उस्ताद? अरे जो बोलै वो ए। चौटाला, इस गुलाबो का इलाज तो बांधणा पड़ेगा। मैं तो इसने सीधी सादी समझ रहा था, पर या तो मेरे सिर का दर्द लिकड़ी। फिर तो उस्ताद, तन्ने इसका इलाज बांधणा ना, एक काम कर, तू इसका ब्याह करा दे, और वो भी इसे माणस गेला, जिस गेला सारी उम्र रोवै अक मेरे जीजा ने मेरे फोड़ दिए। अरे मैं सारी समझूं चौटाला तेरी, तू जित बोल रहा सै, पर जीते इसा काम करेगा कि एक तीर तै दो निशाने लागे। के मतलब उस्ताद? अरे मतलब की तू मत सोचे, तू खाली आम खा चौटाला, क्योंकि पेड़ तै तेरे तै गिणे भी ना जा। इब तू देखिए, जीते का दिमाग कौन सी दिशा में घूमेगा। देख उस्ताद, चाहे तू कुछ भी कर लिए और चाहे मेरे पै सलाह भी मत लिए, जो काम करे मेरे तै बता जरूर दिए। हाँ, पर या ए तो समझ में ना आ रही चौटाला, वो काम होवेगा क्यूकर? अरे उस्ताद, तू नू तो बता दे, करणा के चाह रहा है? तन्ने सारी बताऊंगा, रुक जा। तू एक काम कर, चाल आड़े तै। चाल। आजा। ऐ छोरी, तू सारी हाण गाल ने तोड़ती हांडी जा सै, तन्ने घरां कोई काम नी? क्यों, तू के मेरी रुखाळ करता हांडे है? तन्ने भी कोई काम कोन्या, 24 घंटे गालां में गड़गड़ करता हांडे जा है। ए बेटी, मन्ने तो गाम में बहुत काम सै। क्यों, तू के पटवारी लाग रह्या सै? पटवारी भी लाग जाता, मेरा तो ब्याह ए कोना होया। दादा, ब्याह का पटवारी तै कौन सा कनेक्शन होया? मेरे तो किमे समझ में ना आया। मन्ने तो नू सोची, जे किसे ने नू ए कोन्या कह्या, शेर सिंह पटवारी के ब्याह राखी सूं, तो ब्याह करवाण का के फायदा होया? लाकड़ी तो तेरी चैणियां में जाण नै हो रही है, अर बाट देखै है ब्याह की, बुढंगड़। देखूं क्यों ना, बळद अर मर्द तन्ने बूढ़े होया देख्या कदे? मैं तो इब भी चार करा लूं, सै के कोए थारी रिश्तेदारी में? दादा है तो, पर तेरे हाण की कोन्या। फिर अपणे हाण की दो देख ले। दादा, जी तै इसा करै तै रोड़ा मार के भाज जाऊं। तू भाज के देख ले, तन्ने भाजण कोन्या दूं, मेरी टांगां में जान सै। हे भगवान, तड़के की तड़क किस नंगड़ के दर्शन हो गए? ए छोरी, सोले माथे बोलिए, तेरे बाबू का हाण का सूं मैं। अरे ओ बुड्ढे, तू मेरे बाबू के हाण का? हांडे तू गाळां में कन्यान मटक्का करता, तेरे कोई शर्म लिहाज सै? बाबू वाला तन्ने कोई काम नहीं करया, ठीक ही? चल एड़े तै, बेरा ना कित तै आ जा तड़के की तड़क ठा के डोगे ने। आजकल की छोरियां ने तो बोलण का भी ज्ञान कोन्या। बेबे, तेरे ते एक बात पूछूं? हाँ, बूझ। सच सच बताइए, ये चोट क्यूकर लागी? सच बताऊं? बता। या चोट उस काले ने मारी है मेरे। अच्छा, इतना भूंडा है वो? ब्याह ते पहले तो न्यू कहे था, स्वीटी, मैं तेरे खातर न्यू कर दूंगा, यो कर दूंगा। ए, फेर जानबूझ के थोड़ी मारी सै, गलती ते लाग गी। इसी के गलती होगी के माणस जिसते प्यार करे, उसी का सर फोड़ दे? ए, मन्ने उसका छो ठा दिया था, फिर उसने मेरे मारे अर घणी लागी बेचारा। फिर वो तन्ने छोड़ के चला गया। फिर चाहे पीछे से तेरे खून निकल जाए, तू मर जाए। ए, फिर वो आया तो था अपनी भतीजी गेल्या मेरा बेरा लेण खातर। नू तो प्यार भी बहुत करे है। बेरा लेण नहीं आया था, देखणे आया था, कंफर्म करे था कि तू मरगी के ना। तू मन्ने काले के खिलाफ भड़कावे ना, मैं उस खातर कोई भी रिस्क लेण ने तैयार सूं। मेरा प्यार सै वो। अच्छा, इसा है तो चल, उसके घरां मिल के आएंगे। तू बावली हो रही सै के? जो उसकी भाभी ने बेरा लाग गया तो पंगा हो जाएगा। हम उसकी तरह चोरी से ना जावां, कति खुलेआम जावांगे और उसकी भाभी ते भी मिल के आवांगे। के करेगी उसकी भाभी ते मिलके, जब म्हारा आणा जाणा ही नहीं? तेरे जीजा ने बेरा पाट गया ना इस बात का, तो न्यारा पंगा हो जाएगा। रहण दे तू, तू उस काले गेल्या रह के डरपोक बनगी, लेकिन गुलाबो नहीं डरती किसी से। अब तो गुलाबो उनके घर भी जाएगी और उनते मिलके भी आएगी, समझी? ओ झांसी की रानी, पहला कुएं पे जाके पाणी लिया, मेरे चोट लाग रही है ना, नहीं तो मैं आपे ले आती। हाँ, हाँ, जाऊँ हूँ। इतने तू कुछ बढ़िया सा बना ले खाण का। बेबे, तू भी नू सोचती होगी, अच्छी बेबे का छुट्टी मनाना आई, आते काम का लगा दी। इसमें सोचना के, यो तो दिखे है, बेबे आशिकी लड़ावे और आशिकी में तो सर फुट्या करे। अच्छा, बहुत बात आवे सै तने। आई क्यों ना, यो टाइम ही है मजे लेण का, तो मन्ने सोचा मैं भी ले लूं। इब ले लिए ना, जाके पाणी लिया जा। ठीक सै, जाऊं हूँ।